नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भरियासिटी में खबर ॾींदा हलूं त पाकिस्तान फ्रीडल यूनियन ऑफ द जर्नलिस्ट पारां मुतालबनि जी मञता जे लाइ ऐलानियल एहतजाज जे सिलसिले में भरिया यूनियन ऑफ जर्नलिस्ट पारां ड्रीम लाइन शॉपिंग सेंटर खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी वई, जॾहिं त सहाफ़िन राना, शेर मोहम्मद, आफ्ताब कीरियो, शाहिद मीर सैतो, नदीम मंगी, लतीफ़ भट्टी, राना, राशिद अली हैदर अब्बासी ऐं ॿियनि चयो आहे त मुल्क में गैर ऐलानियल सेंसरशिप, सहाफ़िन खे हरासा करण, अगवा करण, पगारनि में कटौती करण, वक़्त ते पगारूं न ॾियण, BTV ऐं रेडियो पाकिस्तान में जबरी बरतरफ़िन ऐं वेज बोर्ड अवार्ड ते अमल न करण सां सहाफ़ती दुनिया में एहसास महरूमी वधी रही है। हिननि चयो आहे त तब्दीली सरकार सिंध समेत समूरे मुल्क जे सहाफ़िन खे तहफ़्फ़ुज़ फराहम करे नौशेरो फेरोज़ ज़िले में 1 साल अंदर 2 सहाफ़िन खे अली शेर राजपर ऐं अजीज़ मेमन खे क़त्ल कयो वियो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।